राम राम बे, पहले तो सारी बाहणां ने हाथ जोड़ के ने आपका अपना चैनल बे पिंकी एम्ब्रॉयडरी हाउस में स्वागत है बे सारी बाहणां का। और बे सारी बाहणां ने कति दब के ने वीडियो ने शेयर कर दिया करो, लाइक कर दिया करो बे। जो नई बाहण जुड़े वो चैनल सब्सक्राइब कर लो बे, ताकि आपने नए नए डिजाइन देखने मिल जाए। और बे और बाहण भी देख ले, शेयर कर दियो तो वीडियो ने। और बे आज मैंने है ना तीन सूट तैयार करे हैं और तीनों मस्त जाटनी के कति सेम सूट है, सेम डिजाइन है, सेम कलर है बे। देख के जरूर बता दियो बे तमने किसे लागे। पहला सूट है बे अपना यो। मस्त जाटनी का सूट तैयार करवा रख्या बे। झोली का तीनों साइड तो है सिंगल कटवर्क। कटवर्क देख लो बे, सिंगल कटवर्क है बे। और बे या बेबे तो बे बताऊं, सही में मस्त जाटनी है। इसकी हीप है 24 की। अगर मस्त जाटनी है जी बे, इसकी हीप 24 की है बे। और उरे लिखवा रख्या है मस्त जाटनी और नीचे लिखवा रख्या है जाटनी। और साइड में बे अपना होका तो के है, होकटी ये लगा लो, छोटी ये है। होका तो पूरा बड़ा आया करे, मतलब ये होका वाला डिजाइन बोलां हां। डिजाइन बे कति एक नंबर का मस्त है। ऑफ वाइट कलर है सूट का, रशियन का कपड़ा है, 700 का 5 मीटर है। और मस्त जाटनी है बे। और बाजू पर है सिंगल कट वर्क। और तो बेबे सारे मस्त जाटनी वाले सूट तैयार कर रखे हैं। कति फिनिशिंग में देखो कोई कमी नहीं है। मस्टर्ड और रेड होके में लगा रखे हैं दो कलर। और बे, अब तो बेबे ने बाहणां ने मतलब सारे एक से करके दिखाए हैं। मखा चल तीनों सूट एक से कर दूं, फिर रोज एक एक करके दिखाना, दिन सोचेंगी वही दिखाओ बार बार में। आज मैंने ये इकट्ठे तैयार कर दिए। और बेबे, या बेबे तो कति ए मस्त जाटनी है। इसकी हीप है 26 की, तो बे मस्त है जी बे। इसकी 26 की हीप है, 26 की झोली है ना, तो मेरे की ढाल 20 की मसां पावै। इस पे भी मस्त जाटनी लिखवा रख्या है। बाकी बेबे इतनी भी मस्त ना होया करो कि झोली भी हीप भी 26 की हो है, फिर मुश्किल हो जाए बे, ज्यादा मोटी होई पाछे। बाकी चीज बड़ी प्यारी, देखो कॉर्नर पे अलग सी शेप दे रखी इसकी, दोनों कॉर्नर पे। कति ये तीन बाहणां बे, तीनों बाहणां ने सेम करवाए हैं मस्त जाटनियां के। और एक ये बेबे, ये भी मस्त होई कोनी है, मन्ने लागे पतली है बेबे, फिर नो इनके धोरे रह रह के भी मस्त जाटनी बन जाएगी। इसने भी बे मस्त जाटनी करवाया है, इसकी झोली भीड़ी है बे, मेरे ढाल 20 की है इसकी तो। इस तीनों अब सिंगल कट वर्क है, सेम कलर, सेम डिजाइन, कोई कितने, मतलब कोई फर्क नहीं है, ना कपड़ा में फर्क है, ना डिजाइन में फर्क है, ना कलर में फर्क है, सिर्फ ये नाप में फर्क है। कोई मोटी बेबे है, कोई पतली है, तीनों सागी बाहण भी हैं। और यो है बे बाजू पे कट वर्क है, सिंगल कट वर्क है बाजू पे। और वो चीज बड़ी प्यारी बन रही है। तो बेबे मस्त जाटनी के सूट देख के किसे लागे बे बता दियो सारी बाहण कमेंट करके ना बेबे। और बे देखो हंसी मजाक की तो है सौ बात, मोटापा आ जावे ना बे फिर कंट्रोल में कोनी रहंदा, किसे का बस की बात नहीं, सारी बाहण पतली होना चाहवैं हैं। बाकी मैंने तो मजाक नू करया है कि भाई मस्त जाटनी लिखवा रख्या है और सही में मस्त जे मोटी हो रही है मेरी, तो मेरे ढाल सुखी पावै। और बे देखो सारी बाहणां ने सही तरीके ने लाइक शेयर सब्सक्राइब कर दिया करो बे, और कसूता सपोर्ट कर रही हो बे बाहणां, इसते भी ज्यादा सपोर्ट करो बे। मतलब मन्ने भी नी कसूता नू हौसला हाँ मिला है, नू हो जाए भाई, हाँ देखो बाहणां गेल जुड़ के ना कितना बढ़िया लागे है बे। नहीं घरां बैठे किसी ने नहीं जाण्या करदे, तो बे देखो फ्रेंड सर्कल अपना भी बहुत बढ़िया होता है सारी बाहणां का। और बे नुए साथ दे जाइयो, राम राम बे सारी बाहणां ने हाथ जोड़।